ग्रुप डी के जेन भी भर्ती होथे भारत देश के कोनो भी राज्य में, वहाँ के स्थानीय व्यक्ति, मूल निवासी मन बर होथे। लेकिन एती तो छत्तीसगढ़ सरकार कहिथे कि मैं छत्तीसगढ़िया मन के हितैषी सरकार हूँ, और ग्रुप डी जैसे पद बर पूरा ओपन भर्ती पूरे भारत देश बर निकाल दे हे। ऐसे लगथे कि यहाँ छत्तीसगढ़ में बेरोजगार लइका मन नहीं है, यहाँ रोजगार के आवश्यकता नहीं है। मतलब ये सरकार के पॉलिसी पूरा छत्तीसगढ़िया विरोधी है, छत्तीसगढ़िया लइका मन के हित में नहीं है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना मांग करत है कि ग्रुप डी के जो भर्ती छात्रावास अधीक्षक बर जेन निकाले है ओपन वैकेंसी, ओमा यहाँ के मूल निवासी बर फिर से संशोधन, नियम ला संशोधन करते हुए यहाँ भर्ती किया जाए। अन्यथा अभी आने वाला समय में 6 महीना में चुनाव है, स्थानीय भर्ती की अगर बात नहीं होही तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना यह आह्वान करही कि जेन छत्तीसगढ़िया विरोधी और छत्तीसगढ़िया लइका मन के रोजगार ला रोकत हे, बाहरी व्यक्ति ला भरे के प्रयास करत हे, तो हमन ऐसन सरकार ला उठा के फेंकबो और घर घर ये प्रचार करबो कि तोर लइका के हक ला मारत हे, ये हक मरैया सरकार ला यहाँ से हटाओ। क्या चाहता है आज का युवा? आज का युवा चाहता है कि हम लोग को नौकरी दे, बाहर से परदेसिया मन ला बुला के नौकरी झन दे। ग्रुप डी के नौकरी जब छत्तीसगढ़िया मन ला नहीं मिलही, तब बाहर से आए परदेसिया मन यहाँ कमा के जीही, त छत्तीसगढ़िया मन का करबो? का गोबरे भर ला बेचत रहिबो का? यही छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बनाए हन। तो मुख्यमंत्री जी तो छत्तीसगढ़िया की बात करते हैं, छत्तीसगढ़िया स्वाभिमान की बात करते हैं। छत्तीसगढ़िया स्वाभिमान के बात करे से गोबर बेच बेच के ट्रैक्टर लेके सपना देखावत हे। हमन ला नौकरी चाहिए, 2500 रुपया समर्थन मूल्य अभी करे हे, 2500 रुपया बेरोजगारी भत्ता हमन ला देवत हे। 2500 रुपया म का अपन लोग लइका ल पाल डरही? मैं देवत हूँ भूपेश बघेल ला 5-5 हजार रुपया, सबो झन जतका झन हवय पाल डरही अपन परिवार ला? हमन ला नौकरी चाहिए, हमन ला सरकारी नौकरी चाहिए। अउ आज उही छत्तीसगढ़िया अपन आप ला सरकारी नौकरी के योग्यता म रखत हे, त बाहर राज्य ले आए आदमी मन ला नौकरी दिही? अइसन मुख्यमंत्री हे, अइसन छत्तीसगढ़िया हितैषी मुख्यमंत्री अपन आप ला बतावत हे। संशोधन हो गया नियम में कि दूसरे राज्यों के लोग आकर के भी यहाँ अप्लाई कर सकते हैं, तो युवा के ऊपर क्या बीत रही है? ये बहुत दुख के बात है कि अइसन हमेशा छत्तीसगढ़िया मन ला दुयम दर्जा में रखे गे छत्तीसगढ़ में। दूसर राज्य में हमेशा वहाँ के मूल निवासी मन ला 100% के हर स्तर में एक मौका मिलथे, लेकिन छत्तीसगढ़ में आप पिछले सरकार ला भी देखो कि 15 साल ले छत्तीसगढ़िया मन झेलिस हे कि हमेशा आउटसोर्सिंग ही होइस हे। आज छत्तीसगढ़िया मन ह छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री ला देख के बैठारिस, मुख्यमंत्री बनाइस, लेकिन एकर भी वही स्थिति है कि छत्तीसगढ़िया मन के कोई सुनवाई नहीं है। तो ये बहुत दुख के बात है। और हर स्तर में आज ये नौकरी के बात होवत हे, व्यापार के बात होवत हे, हर स्तर में हमेशा दुयम दर्जा में छत्तीसगढ़िया मन रहा है। ये सरकार ह छत्तीसगढ़िया हरन करके बोलथे, लेकिन कभी छत्तीसगढ़िया मन बर कोई काम नहीं करे। और आज भी देखा, एक जेन हक छत्तीसगढ़िया मन के, मूल निवासी मन के जे नौकरी में, आज वहू नौकरी ला बाहिर के व्यक्ति मन ला देवत हे, तो आप समझो कि ये छत्तीसगढ़िया मन के हित के काम नहीं करे। हमर तो छत्तीसगढ़ में तो लगभग लगभग सबो भाई मन ह बेरोजगार घूमत हे, भले सरकार ह अपन आंकड़ा ला छुपा के दिखात हे। तो मैं सबो जेन स्टूडेंट हे, जेकर महतारी ददा मन हेबे, तेन सबो झन ला ये कहना चाहत हूँ कि आज ये मुद्दा ला धरव। आज अगर आप ह ये मुद्दा ला बड़े नहीं करहू, तो हमर आने वाला स्टूडेंट के अउ हमर आने वाला लइका मन के भविष्य नहीं बाँचही। आज जे रोजगार ह ओमन ला मिलत हे, आज ओमे हमर हक हे, तो हमर हक ला ओला काबर देवत हे? आज छत्तीसगढ़िया मन ला ये सोचे लगही। अउ छत्तीसगढ़ में ये मुद्दा बहुत बड़े मुद्दा हे, तेन ला सबो स्टूडेंट मन ला एकमई होके लड़े ला लागही, जमीन में उतर के ये मेहनत करे ला लागही। 15 साल तक छत्तीसगढ़ में परदेसिया शासन काल चले हे। आज हमन छत्तीसगढ़िया जान के हमर छत्तीसगढ़िया आदमी ला मुख्यमंत्री बनाए हन, लेकिन ये छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री रोजगार के नाम में केवल धांधली करत हे। आज पूरा छत्तीसगढ़िया मन के स्थिति आप स्वयं देखत हो, शुरू से लेकर चाहे बड़े लेवल के बात हो, व्यापम के बात हो या पीएससी के बात हो, आप धांधली अभी देखे हो कैसे एक ही परिवार के एक जेनेटिक टाइप के चलत चलत पूरा धांधली एक ही परिवार ला मिले हे पूरा नौकरी ह। अब आज ग्रुप डी जैसे नौकरी भी आज हमर अधिकार में नहीं है। ग्रुप डी जैसे नौकरी भी आज बाहरी राज्य वाले मन अपनाना चाहत हे। ये छत्तीसगढ़ सरकार बाहरी राज्य वाले मन ला हमन नौकरी देना चाहत हे। त का हम छत्तीसगढ़िया मन केवल गोदी भरोसा रहबो या फिर तेंदू पत्ता तोड़बो? हमर दाऊ जी के परिभाषा का हे? काली आहे तहू छत्तीसगढ़िया हे, लेकिन ये परिभाषा ला हमन ह समर्थन नहीं करन। छत्तीसगढ़िया के परिभाषा हमला बताए के जरूरत नहीं है। छत्तीसगढ़िया के परिभाषा जोन पूछथे वही परदेसिया हे। दाऊ ह हमर बात ला सुने चाहे मत सुने, अगर नहीं सुनही तभो अच्छा और सुनही तभो अच्छा। अभी भी वक्त है, संशोधन करना है तो सीधा सीधा संशोधन करे, सीधा सीधा बात करे। ये वर्ग ल देखो आप, ये वर्ग ल देखो आप। मैं हा माननीय भूपेश बघेल जी से बोलना चाहत हूँ, आप यहाँ के मुखिया हो और आपे छत्तीसगढ़ के बेरोजगार मन ला, ये चतुर्थ वर्ग के कर्मचारी के लायक नहीं छोड़त हो, दूसर प्रदेश में हम जाके कौन से वर्ग के नौकरी पा सकथन? ते तोर भुइयां के, तोर बेटा मन ला, तोर प्रदेशवासी मन ला चतुर्थ वर्ग कर्मचारी के लायक नहीं समझत हस, ते ये दूसर प्रदेश में, हमर देश के दूसर जगह मन में हमन ला कौन से वर्ग के नौकरी मिलही, या दूसरा प्रदेश वाला मन हमन ला कौन से लायक समझही? ये बहुत गंभीर विषय है।